presented by Rangbaaz Music. Mixed by Aryan Recording Studio, Gopalganj. पहले बंगाल से चले ले तन के कारेट बावे तुहर छुअल गाल के जहाँ से जाली करी खतरे रे तोर हवे गोपालगंज भतरे रे तोर हवे कुचाए कोट भतरे रे पहले बंगाल से चले ले तन के कारेट बावे तुहर छुअल गाल के जहाँ से जाली करी खतरे रे तोर हवे गोपालगंज भतरे रे तोर हवे Presented by Rangbaaz Music. DJ Deepak Raj. DJ Deepak Raj. Gopalganj. Gopalganj. बंगाल से आई के यही जा गइल बारू छाई हो बंगाल से आई के यही जा गइल बारू छाई हो बच के रह नहीं त गोरी बन जइबू माई हो लदू हजरिया उठा द टंगरिया लदू हजरिया उठा द टंगरिया आज नाते हम अतरे रे तोर हवे गोपालगंज भतरे रे तोर हवे कुचाए कोट भतरे रे DJ Deepak Raj. DJ Deepak Raj. Gopalganj. Gopalganj. दिलदार यार फस काहे भागता रे फरका रे दिलदार यार फस काहे भागता रे फरका रे राइटर मुकेश तुहपे मरी है आज मरकारे राज नगेंदर हमें सिकेंदर राज नगेंदर हमें सिकेंदर मरी है तुके लगातार तोर हवे गोपालगंज भतरे रे तोर हवे कुचाए कोट भतरे रे अइले बंगाल से चले ले तन के कारेट बावे तुहार छुअल गाल के जहाँ से जाली करी खतरे रे तोर हवे कुचाए कोट भतरे रे तोर हवे गोपालगंज भतरे रे तोर हवे कुचाए कोट भतरे रे तोर हवे गोपालगंज भतरे रे Mixed by Aryan Recording Studio, Kuchaikot.